दीक्षाय नमः गौरीपुत्राय नमः गजाननाय नमः बालचंद्राय नमः वक्रतुण्डाय नमः मूषिकवाहनाय नमः मोदकस्ताय नमः श्यामलकर्णाय नमः विलम्बितसूत्राय नमः कामलरूपाय नमः महेश्वरपुत्राय नमः विघ्नेश्वराय नमः महागणपतये नमः अरुणगणपते नमः बालगणपतये नमः सिद्धिगणपते नमः वरगणपतये नमः बुद्धिगणपते नमः प्रेक्षरगणपतये ओम नमः महागणाधिपतये नमो नमः नानाविध परिमल पत्रे पुष्पाञ्जलिं समर्पयामि कदलीफल नारिकेल गुलकंदन चंदन कुसुमतांबूलादि निवेदनं निवेदयामि भूगीफल समायुक्तं नागवल्ली तलयोक्षितं कर्पूरसूर्य संयुक्तो ताम्बूलं प्रतिगृह्यतः ओम भूर्भुवस्सवः लक्ष्मीर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् आमो ज्योतिरुषम् अमृतां ब्रह्मा भूर्भुवस्सवः गुरवे सर्वलोकानां हितदेवरोहिणाम् रसाङ्गिनं नित्योदूपं सुगन्धिं च मनोहरम् सर्वदेवानां रूपोऽहं प्रतिगृह्यतः आनन्दरूपमाग्रापयामि भूगीफलसमायुक्तं नागवल्लीतलयोक्षितं ब्रह्मणे स्वाहा ओम भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं गणपतिर्वामदेवता कविं कवीनामवदत्तमस्तमो जयराजं ब्रह्मा नमस्काराः